ये देख, हिमगंगे ठंडा तेल है ये। हिमगंगे तेल। लगैलो हिंग हंगैले तेल। अरे बाबा रे, ये कौन से लड्डू? कुर्मी लड्डू देखो। हाँ, कुर्मी लड्डू। हमर पापा मन के। कौन से बरी? काम आई। देखो, छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध रोटी, अइरसा रोटी। ये कौन सी कटवा रोटी का? ये कटवा रोटी, ये दे, जोरन के। सब डहन अलग-अलग कथे, सलौनी तलो कथे। हाँ? बिड़िया, बिड़िया। बिड़िया? पूरा खजाना भरे हे। ये दे, हरे करेला चानी। करेला चानी। ये भिंडी चानी। ये मोमोज हे। ये दे, ये बाम हे। हाथ में लगाए के दर्द करथे। झंडू बाम। इलाज का। शरीर खोए बर। झंडू बाम कार दे हो। झंडू बाम कार दे। माथ दर्द करथे तब। तब डर गई तब। हाँ, टेंशन के दूर करे बर। ऐसे का? ये दे, चौकी बेलना हे, पूरी अउ पतला रोटी बेले। ए दाई, वो बेलना दे, हम चीला बेलत बनही, नहीं बनही। धोखा हो गया था। धोखा हो गया, चीला बेलत हाँ बेटा, का दुख लगो, क्या बे रे? ये पूजा करे थाली, तामा, शक्कर, पुदीना शरबत बनाए बर। अच्छा, ओ, दूध चाय बनाए बर। कैसे बनाबो एमे? अउ बिना आगी में डाले बन जाही ना वो तहन? अच्छा। ये दे चम्मच, बरी आलू खोए बर। ठीक है। दादी जी, दो शब्द दरघोटनी में। चम्मच में दो बार खो देना है का? सही बात है। अदरक करो, चाय डूमे बर डूमनी। ए दाई आगे वो। हमारे दादी जी का स्वागत ताली के साथ करेंगे सब लोग। गिर तो जाही वो। सबसे पहली दाई इंजीनियरिंग बोलना है लेकिन। हैं? तब एक घांव ते बोलबे, एक घांव बोली। मुड़ी ढांक ले पहली भाई। हाँ। इंजीनियरिंग। ते हाँ दाई। ले मैं सिखा तो। Engine, ring, engineering. हमर बाबा भी तुहरे मन टाइप से मड़ा। चल गा, ते बोल गा। इंजीनियर, रिंग, इंजीनियरिंग। एक झन। चल गा। इंजीनियर, ए बोल डारी बाबा, हा गा। Engineer, engineer, ring, ring, engineering. Engineering. सबो किंजन ही ले। सब ला बोला। चलो, सब ला नहीं बोल। ये दे सब्जी किसे? ठीक। का बनाही दाई ओम वो? आलू छीले, करेला छील जाथे, फिर आलू घलो छिला जाथे। आलू चिप्स बन जियो में? हाँ, आलू चिप्स नहीं छिला सके दादा। ये दे चिमटा आगी हेरे बर। कोयला निकाले बर। कोयला निकाले। काला ठोन के बर दे हो। भाई, वहाँ वाला तो लकड़ी ले ऐसे, ऐसे करत रहथे, तैसे कर, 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 देख रहे। बड़े चढ़ावे, रुक जा। ए दाई मर गई। हमर बुआ मन के नाक ला निछोना दे। ओहो, कतेक बड़ जुआ हो गे वो। है नहीं, हंसिया के डुप्लीकेट, है नहीं? ठीक है, सब्जी काटे के। हंसिया के बड़े भाई। हाँ। ठीक, चल। भांटा बने कठी का हाथ बाबा। ए छंदनी चाय सांदे। वो दागे वो चाय छन्नी। चाय पत्ती हो। चाय सांदे खरे का थी ना, चाय सांदे। ठीक, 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 ठीक। ए चीला लौटाए के। कैसे लौटाई वो बताना। कैसे लौटाई? ऐसे, ये करही और पलटाही ऐसे। कैसे करही? वाले चटवा। ठीक। अब कुछ बोलना है? ये दे, आलू बरी भूंजे बर तेल। हाँ, मेन खजाना आगे भैया। ले वो आगे अब अमृत अब। वो में तो वहाँ जल धर के घलो का शंकर भगवान में पानी घलो रूप होथे। अभी तेल है। एक लोटा जल हर समस्या का हल कर देगा। आलू बरी सन डाले बर। ठीक। त कुकरी में डालथे कहत हो बस का हो? कुकरी में डालथे का, त खाथो तेकरे सुरता थे, हम तो खा नहीं। एक कजरौटी, दाई कजरौटी का उपयोग रथे वो? कजरौटी के? काजर आनथे ए दे। अरे भाई, काजर आनथे नहीं लइका मन ला। अच्छा, होथे। चावल। चावल में का रांधथे वो? भात ला रांधी, दही अउ काला रांधी का चावल ले चला खराब। वाह, बिरयानी। वाह, चावल में बिरयानी घलो बनथे, पुलाव घलो बनथे, खिचड़ी घलो बन जाथे, किसे जी? खीर घलो बनथे। अउ ज्यादा होथे, खीर बनी का, हो जाथे। भंडारा भी हो जाथे। अउ का बच गे वो? संदूक ल देखाओ। एक टीपा जोरन के संदूक। हाँ। ओमे का बनथे वो संदूक में? ओमे सब सामान ला जोरथे दे, अउ काला बना दे। ये दब धरही दे। घर के सियान ह, ओमे चावल धरही। चलो, यही बात में एक बार इंजीनियरिंग बोल दो फिर से। ले, मैं सिखात हूँ, एकदम ध्यान, सब कोई शांत रहो। तुमन गड़बड़ा देथो दाई में। Engineer. Engineer. Ring. Ring. Engineering. Engineering. चलो, तौन सिखाओ। अब फेर कहाँ भाई? ले, मैं सिखात हूँ ना। हाँ। इंजीनियर। Engineer. Ring. Ring. Engineering. Engineering. दादा, तोर पारी हे गा। तुमन सबो भाई बहिनी बोलना है। क्या? इंजीनियर। इंजीनियर। रिंग। रिंग। इंजीनियरिंग। बाबा, लास्ट मौका है, बता दूं। हाँ, चल। ते बोल देते सबो भाई बहिनी में ते जीत जाबे। हाँ, चल, बता। ठीक है? इंजीनियर। इंजीनियर। रिंग। रिंग। इंजीनियरिंग। इंजीनियरिंग। हाँ, लगभग लगभग पकड़िस हे। लास्ट लास्ट में हमर बबा सीख गयो, इतना परेशान करे हन ते। मइके मतलब पंकज के मइके। अरे चंगोरी मतलब। हाँ, बिछिया है 27 नग, है ना, पायल है आठ नग, माला तीन नग है, चाबी रिंग एक नग, बाजूबंद तीन नग है, करधन एक नग, फुली तीन नग और पैसा 2360 रुपया। ये इंचे के हो गए, है ना, मइके के? बहू के। हाँ। मइके के ससुराल। नहीं, ये इंचे के मतलब चंगोरी के। ससुराल के। मैं पंकज के मइके मतलब इंचे के नहीं हो गा। अब बहू के मइके के बता दो। पंकज के ससुराल। हाँ, हाँ। हाँ, समझे करो ना। तो बिछिया आए वहाँ ले 15 जोड़ी, पायल छः जोड़ी, फुली एक नग है, बाजूबंद एक नग है, है ना। अब ये जोरन लिखा है, जोरन के बतात हूँ। साड़ी है 176 नग, लहंगा 37 नग, रजाई एक नग, टावेल पाँच नग, बेडशीट एक नग, नेपकिन 12 नग और पैसा है 12,640 रुपया। साइन कर दे आप। और यहाँ के अभी तक धर्मटिका में लगभग लगभग 63,000 आ गए। 60 और 3000। शांति दे हे, साबुन, निरमा, अउ ये दे, 50 रुपया पैसा दे हे, निरमा साबुन ला। बिछिया का लोग का देबो? बिछिया हे, साटी हे, अउ 50 रुपया पैसा दे नहीं, तब गिल्ला मन जाता। बाकी मन ला काबर दे हो? अब वो नहीं दे हे तब पैसा। अरे नहीं, नहीं, गिल्ला मंजन ला घसे बर दे हे। पैसा दे हे ले बर। हाँ, लेके घसे बर। अब बाकी मन ला काबर दे हे? एला साटी दे हे पहिरे बर। हाँ, हाँ। अउ एला नहाए बर। अच्छा, हाँ। एला दे हे चुपरे बर। हाँ, हाँ। अउ तो पानी नहीं नहाए तो? सबो ला दे, पानी नहीं दे नहाए बर वो। पानी अभी कहाँ देगा? हाँ, वही तो। बोर ला चालू करही। दे दे ना, पालिश हो। अब वो दे हो, आदमी जनवा। हाँ, हाँ, यही, यही। हाँ। सेम टू सेम कर देना। अउ लहंगा, पैसा, अउ काय कर? सेम टू सेम कर दे। साड़ी, मूर्ति, नाक, साबुन, कपड़ा धोए के, सेंदूर। एबे वो, एक मुंह लगा घलो है। मंजन वो तो। तब तो खजानी नहीं खाबो या। हम तो मंजन नहीं घसन का। एक गाँव बोल लिपस्टिक, लिपस्टिक। ले, लिपस्टिक बोल देते हैं। लिपस्टिक वो। वाह। हाँ, अभी के, अभी के बने कहते हैं। हाँ। चल, जम गे, जम गे, उतना जम जी। दे दे, दे दे। ले निकल आज। थोड़ा जोर से बोल लगा दादा। अउ लुगरा त नहीं दिखत गा। अरे। अभी छोड़ ना दूं भाई, अभी छोड़ ना दूंगा। अरे सुनो ना यार, सुनो, सुनो, सुनो। ए भैया, सुनो तो पहली। ओए मामा, सामान तुम्हारे छोड़े रहा था ना मैंने। हमला पैसा दो भैया मजदूरी के। बताया। अरे तू भाई अंदर आ जाओ। संगवारी हो, साले मजदूरी मन कर ले, मजदूर आदमी मन कर ले, नींद के पैसा मांगथे यार। देख सकते हो संगवारी हो, किस प्रकार से हमन संघर्ष करत हन। ये देख, पूरा अटैची फटैची, पूरा ट्रैक्टर धर के आए हन किराया उमराए बर। 500 दे दे के। आ जा, चल। दे दे की सौ। अरे वो बोल दी मन में ओकर। हाँ, ठीक है, मामा स्वीकार कर डरिस ना। हाँ, तो 500 दी मामा होगा। देख ले भांचा, मजाक नहीं करना है ना। आओ। गजाननं भूतगणादिसहितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपंकजम्। माता पिता तुम मेरे, आस करूँ मैं जिसकी। ओम जय जगदीश हरे। अरे बाज गो, तुमन नहीं उड़ा होते। ओकरेच कारण मोला इही जगह बैठाए हे ओमन ह उठाए बर। हाँ, हाँ भाई। संगवारी हो, अभी जो हमर शादी लगभग खतम हो गे हे, शादी के जो मुख्य भूमिका जेला लगभग इग्नोर हमन मार देथन, वो रथे टेंट सर्विस। जो भी सर्विस प्रोवाइड करे गे, जैसे कि आप मन जान सकते हो, हमर दो दो ठो शादी निपट गे हे ना, तो हमर जो पूरा सर्विस आए हे, वो आए हे सेवक भाई के टेंट हाउस से। तो जो कि हमन ह सेवक भाई के काम से तो बहुत संतुष्ट रहिस हे, बहुत अच्छा काम हमन ला करके दे हे। तो हमन चाहत रहेन कि एक छोटे से वीडियो हमन ह बना के आप मन तक पहुँचान कि का का सर्विस पहुँचाथे सेवक भाई मन ह, कहाँ कहाँ तक पहुँचाथे। काबर पिछले साल भी हमन जब लगाए रहेन टेंट, त कंपैरेटिवली हमन ला थोड़ा ज़्यादा कॉस्ट पड़े रहिस हे सर्विस के मुकाबला, ये साल थोड़ा बढ़िया पड़े हे। तो काम करत करत सेवक भाई से जानथन। तो सेवक भाई, आप मन के सर्विस के का नाम हे, तेला पहली बता दो। JMA sound service. तो तभो ले कतना किलोमीटर के रेंज तक आप मन ह सर्विस प्रोवाइड करथो? हमन ह, मतलब, आसपास में जो भी जगह मिल जाथे ना ऑर्डर पानी, वो ले लेते हैं। 20 किलोमीटर के अंदर। अउ का का चीज़ आप मन देथो पूरा, मतलब टेंट से लेकर के अउ खाना पीना, कुर्सी उर्सी? सब चीज़। टेंट हो गे, कुर्सी हो गे, चाय वाय हो गे, हाँ। कूलर, पंखा, सब चीज़ है ना? ठीक है। अउ मान लो अतनी बड़े एरिया में आदमी करना चाहथे तो ओला कतना के मतलब खर्चा बैठ सकथे ओकर? वैसे तो सामान ऊपर है। मान लो मतलब नॉर्मल ही हमर जैसे कि ये होथे, नॉर्मल मान के चल 100 कुर्सी हो गे, दो कूलर, इस टाइप के एक एवरेज मोटा मोटा बता दे, कतना स्टार्ट, कतना ये होथे, कतना कतना रेंज बता दे, अतना से अतना के बीच में हो जाही इसलिए। ऐसे इतना सामान लगे ना जो, तो 25,000 में, हाँ, ठीक है। 25 से जो है 40 के बीच में देख देख के रथे। अउ बहुत अच्छा काम करे भाई मन ह। तो जो जो भी ऑर्डर देना रही ना, भाई के नंबर दे देबो, ओमे आप मन ह बिल्कुल कांटेक्ट कर सकथो।